जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन चैनल अनी सीजी में। तो संगवारी हो, आप मन कइसे हो? आशा करत हन संगवारी हो, आप मन बढ़िया होहू, मस्त होहू। अउ देख सकथो, मैं अचानक कहाँ पहुँच गे हों, आप मन ला नहीं बताए रहे हों कि मैं कहाँ आ गे हों कहिके। धोखा हो गे मोर सन दो दो जगह, अब दूसरा जगह में आ गे हों। अउ माँ मन के कुम्हड़ा इतना फूले हे जी के एकदम फले बरे होए हे। भाजी खाए बर तो मस्त, लेकिन माँ मन नहीं खाए। दे बहुत सारा फलत हे, ये दे, लेकिन फले नहीं हे। अउ करेला पेड़ भी हे बहुत सारा। तो मैं आ गे हों कलकसा। मैं पहली आ रहे हों मोतीपुर धान लुए बर, तो हरा हे कहिके नहीं लूथे, तब बेबी के पापा बोलिस कि जाते हैं कलकसा कहिके। अउ आज आरक्षण वाला हड़ताल हे संगवारी, तो मैं इहाँ आ गे हों, अपन ह जही हड़ताल में। तो आ गे मैं धान लुए बर, तो चलो चलथों मैं धान लुए, देखाहूँ माँ मन सब लुवत हे धान। चलो फिर माँ मन के करेला पेड़ संगवारी बहुत फले हेवे, मैं बाद में तोड़हूँ, तो इतना सारा हे। अउ चलो लुवत हे, दिखाथों आप मन ला। जात हे। बहुत झन लुवत हे, चाची मन ह धान लुवत हे। माँ देखत हे। आ दे मोंटा धान लुवत हे। फोन लगात रहे हों रे तोर करा, फोन लगात रहे हों। कतिक मजा आथे। सब झन चुपचाप हावे, कनिहा पिरात हे। हम जाथन। तो संगवारी हो, हमन अभी धान लू के बैठे हन। अउ मोंटा कहाँ हे? चाची हरे, भाभी, देवकी दीदी, चाचा, माँ मन ओ पार हे, बुआ अउ चाची वहा दे हे। मैं आज धान लू ला हों, हड़ताल में नी गे हों। मोर सेती पापा ल भेजे हों हड़ताल में। मैं हा रहे मोतीपुर डहन, त उहाँ नई लूथे धान। पानी पीबो कि बैठे हन। पापा मन के खेत नी लुआ हे धान। अब कुछ कुछ बोलो ना। देवकी। गोठिया दे तहन दे। इतना सारा बचे हे, इतना सारा बस लुआ हे पापा मन के खेत, अउ बाकी अउ लुआ गे हे दूसरा साइड के, लेकिन ए वाले खेत बहुत बड़े हे, लेकिन चार भाग में बंटा हे। खड़े हे तो दिखाथों, जंगल के व्यू देखो संगवारी हो, बहुत खूबसूरत लगत हे। ए मोर माँ हरे बैठे हे, देख ना माँ, जय जोहार बोल दे। नी सुनात हे, ठीक हे। ए देखो गांव वाले जंगल मस्त, एकर व्यू देखो स्पेशल लगत हे। अउ एदे बुआ अउ चाची का गोठियात हव? ए संगवारी मन पूछत हे, हंसथे मन ह, काबर कि नया नया हरे। एदे वो आ गे हन खाना खा के, अउ खाना खाए के जान भुला गेन हम, तभे वो याद आ गे। ते देवकी दीदी महू लूत हों दे, बड़े जन हंसिया में, मोर हंसिया में गन्ना काट दिस, मोंटा ह त चलत नहीं हे। लुवत हे दीदी, ले दीदी कैसे लूत हे? वाह दे देखो भात खा हे तेकर असर न हो। चलो त लूथन, घर भी जाना हे वापस। खाना अउ हमन धान लुवा गे हन। ये देखो बुआ गाना गाहूँ कि तैयार हो गे, देखो हो दे। देखो मोर बुआ के गाना। आगू करना फुआ। तोर खेती खार बाजे छुम छुम, गिंजर के आबे चिरैया रे। देखो संगवारी हो, मोर बुआ गाना गात हे धान लुवत। अउ माता के रतन बेटा, मैं छत्तीसगढ़िया वाला। एक नंबर गाना। धान लुवत असने मस्ती भी करथन संगवारी हो। तोर पैरी बाजे छुम छुम, गिंजर के आबे चिरैया रे। ए दे संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ, कमेंट कर देहो, एक लाइक कर देहो मोर बुआ बर। कैसे गाना गा हे, कमेंट करके जरूर बताहू। मोर बुआ हे बड़े वाला, हाँ, फन्नी बुआ कहाथे। मोन्टू लास्ट म हावे, माँ मन हे, चाची मन हे, चाचा हे, तेजू हे, भाभी हे, दीदी हे, अउ मैं हूँ। तो चलो फिर हम लुथन धान। अउ तो संगवारी हो, अब धान लुका गेन, अब जहूँ घर में हम मोहला। मोन्टू बइला लानत हे, पापा भी मोहला से आ गे दे। तो चलो अब वीडियो ल यहीं तक रखथों, एंड करत हूँ संगवारी हो। कल मिलबो एक नए वीडियो के साथ। और वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, कमेंट और सब्सक्राइब कर देहू।